बहुआं सां ने भी जमा हद कर राखी सै। हम सोचा काम करण आली तो सै ए। अरे के हो गया स्याणी, क्यों इन भांड्यां ने दे दे मारण लाग रही है? फोड़ेगी के इनने? किते ना फूटते ये, और मैं के फोड़ूं थी, रुक जाओ, टूटी बंद कर। देख, या खुली छोड़ दी, तेरा ध्यान बेरा ना कड़ै रहवै है, फिर या टंकी खाली हो जाएगी, फिर न्यू कहोगे पाणी चढ़ाओ। मेरा ध्यान तो काम में ही रहवै है, बाकी कुणबे का ध्यान कड़ै रहै, वो कोनी बेरा। सारा कुणबा तो आप आपके काम में लाग रहा है, तेरा घर का काम करणा सै, उसमें भी बेरा ना के जोर पड़ रहा है तेरे। जोर ना पड़े तो के करूं, कितना धंधा फूकूं? उस बहुआं सां ने कै दिन होगे गई ने, न्यू कहवै थी अक तड़कै नै आ ल्यूंगी, 5 दिन होगे आज। या छूट भी तन्नै ए दे राखी सै। पहले तो न्यू कह थी, बेटी आराम कर ले, मैं कर ल्यूंगी काम, क्यों तंग पावै सै? इब सिर पे बैठा ली, इब कोन्या कंट्रोल होवै। मन्नै तो किते मंडासा मार राख्या थामनै, अर नई नई बहू आवै तो के न्यू आंदे को थोड़ी तंग करया करै सै, फिर उसनै भी तो सोचणी चाहिए, घर बार उसका कोनी। अरे तो किमे काम हो गया होगा। काम? बूझ तो लेती फोन फान करके। हाँ, मेरा फोन तो जणू ठा ए लेगी। अर काम के हो था? आड़ै तै चली जा हथकड़ी बांध की, अर वे लेके उल्टी आ जाएगी अक मेरी बेबे नै दिए सै, नाम उस बाहण का हो जा, खर्चा लागै म्हारा। हाँ बे, तन्नै देखी है ले जाती, बिना काम में नाम लगाण लाग रही उसका। थम ही तो बहुत मेर आई जा है, मैं चाहे कितनी साची बोली जाऊं, सारी बात झूठी लागी जा मेरी तो। मेर ना आवे, मैं तो न्यू कहूँ, बिना काम की बात दिमाग में क्यों ले आया करे? आपके घर तै ल्याती होगी, अरे कौन तिल पड़वा के दे था उसने? हाँ, घर तै ल्यांदी होगी, उनका देण लेण नै सै के नंगड़ां कै। अरे ठीक सै, उनका जिसा ब्योंत सै उसा लिया हो सै, अपना काम तो अपने घर तै चलेगा। एक बार ब्याह दी तो म्हारी जिम्मेवारी बणै है उसका खर्चा ठाणा। तो उसकी भी किमे जिम्मेवारी बणै है इस घर के प्रति? ठीक सै, वा आवै जब समझा दिए, वे एकली क्यों बड़बड़ करे है, कौन सुणे है? हाँ। वा आओगी, उसने बताओगी, जब तो अगली ने बेरा ही पाटेगा। बेरा पाट लिया उसने तो, वा तो न्यू सोची जा है, न्यू बरड़ाई जागी, काम करी जागी बस। कोई ना, बड़ा चपलवा के राख्या है बहू ने। ले चाय घूंट बणा दे, चाय पी ल्यूं। ले, ले आऊं बणा के, बैठो इतणे। ये बहुआं सां तो गेल पड़े रही, यो राम भी जमा गेल पड़ लिया। सबेरे उठ के आंगण धोया था, दे बरस की के बुरा हाल कर दिया। और बीच बै न्यू कह ली, यो हारा पक्का बणवा दे ना, यो माणस भी सुणाई ए नहीं करे। अरे तू कित चाल्या अर कित तै आया सै, न्यू बता। हैं? एक आधा काम भी करवा दिया कर घर नै। वा बंदड़ी तो उड़ै जाके बैठगी। तो माँ, उसकी बेबे बीमार हो रही है, वा के राजी खुशी बैठी है? तो बेबे बीमार हो रही है, न्यू बता, ठेका ले रखा सारी उम्र का? 24 घंटे कलेश मत रख्या कर घर में। अच्छा, कह दूं तो कलेश हो जा सै, के बात? पार उड़ै तो कोनी पड़ै, आड़ै तो पड़ेगी। बेरा है माँ, पार आड़ै तो पड़ेगी, पर उसने संभालने और कौन सै? वाए तो सै एक। हाँ, वाए सै एक। क्यों, उरै काम करण मैं रही, फिर उड़ै ही बस जाएगी वा, उसकी बेबे का घर बसा देगी। माँ, इसमें घर बसाण वाली कौन सी बात होगी? ठीक होतां ए आ जाएगी वा, उत्ता ना बैठी रहवै। उत्ता ना बैठी रहवै ना, तो उसने न्यू कह दे, उसने आड़ै ले आओगी, इसतै अच्छा तो फिर, हैं? आजकल तो रीति रिवाज चाल रहे सैं किमे हो, ब्याह वाणा, सब क्याहें में चौधर साला, साली, सुसराड़ियां की रहवै सै, तो तू क्यों न्यारा टले? तू भी बुला ले भाई, इसी सेवा उड़ै करणी, इसी आड़ै करणी। अच्छा, और अच्छी लागेगी वा? वा उड़ै बैठी भी हो तो अच्छी लागै सै, हैं? तो सबने बेरा बीमार सै, तो बीमार कने कोई ना कोई रहना चाहिए ना। तो कहण लाग रही, उरै लिया, उरै रह जाएगी, कम तै कम काम तो फूक लेगी एक आधा घर का, मैं दुखी हो रही, अक मेरे ही लिख रख्या सारी उम्र यो। माँ, तेरे तो ना लिख रख्या, अर जो किमे काम सै मेरे तै बता दिया कर, मैं कर दूंगा इतने। तेरे तै ही बता दूं, तू करया होगा, डांगरां का करणा अर गोबर बुहारी करणी है, जा करया। सै तो माँ ये लुगाइयां काम, पर ना के तोड़े में करणा पड़ेगा, मैं कर दूंगा। हाँ, जब काम करण का नंबर आओगा ना बेटा, तो घरां ही कोनी पाओगा, चाहे रुक्के मारी जाइयो। बस माँ, तन्नै ओड बात ओड बधाण में के मजा आवे, न्यू बता दे। अच्छा, इब काम की कहूँ भी ना कि मैं छोटी सी बात हो कह दूं तो तन्नै तो ओड लागण लाग जा मेरी, और वो बंदड़ी आली दिखदी है कोनी तन्नै किम्मे भी। इब मन्नै हाँ भर दी तो भी तन्नै लड़ाई करनी। मैं कह दी कर दूंगा, कर दूंगा। कर देगा तू, रहण दे, मेरे पे किते नी गोबर गिरवाया जा, शर्म आवै सै मन्नै, फिर वो बंदड़ी नै कोनी आवे। जमा नकटी हो रही सै, और उसतै फालतू नकटा हो रहा सै तू। चाव में कोन्या पड़ी, तन्नै दाऊं बेरा माँ, और तू हमेशा टांग मत खींचा कर तू। टांग भी मैं खींचूं सूं, हम तो कदे पीहर जा जा के न्यू बैठे नहीं इतने दिन ताईं, कदे किसे बाहण नै बुलाई ना, कदे किसे कै जाके बैठे ना, हमने न्यारी रीत काढ राखी सै या। रिश्तेदारी निभाओगे ना, जब बखत ही चल लिया करे, न्यू कोनी कि छोड़ दी। हमने तो बेटा रिश्तेदारियां का ना तो बेरा था, ना कदे रिश्तेदारां कै गए हम, ना कदे म्हारा कोई आया, हम तो न्यू ए सां बसे। हमने बेरा रिश्तेदारियां का सारियां का। जा कर ले, के करा था। रोटी बना रखी। ये पलोथणे पाऊंगी एक बार, राम ने के बुरा हाल कर रखा, कोई आओ तो के देखे, शर्म तो मन्नै आवै सै। न्यू कोई कोनी कह, बहू कोनी थी घरां, कोई बात ना, एक कलपी सै, न्यू कहेंगे, देखिए के बेसुरा काम कर राख्या सै। बणाऊं सूं, बैठ जा थोड़ी देर। कितनी ए कह ल्यो, बेरा कोनी, बंदड़ी के मेर आई जा सै। न्यू कोनी देखा, मेरी माँ रांड एकली दुखी होई रह सै। आ जाओ, रोटी खा लो पहले, पाछे करी जाइयो काम तो। अरे आ के जाऊं, यो बांध टूट गया, सुरते के खेत में चल्या गया सारा पाणी, यो और उलाहना हो गया। उलाहने के तो काम ए सै, फेर न्यू कह मन्ने के तोड़्या सै। तो के करां तो, जिम्मेवारी तो अपणी ए बणे है। अर तू भी बहुत तावली रोटी लेके आई, माणस नै भूख भी लाग गई है, बेरा है कि ना? न्यू तो मन्ने बेरा सै, फेर घर का काम भी तो करके आई सूं, इब छोड़ के क्यूकर आऊं काम? तो छोरे नै कह देती, वो ले आता रोटी, वो कित सै? छोरे के पां तले तो बेरा कोनी के आ रह्या सै, कोई आई घरां कोनी टिकै। क्यों? मैं उसने कह के आया था, मैं कहा, मेरी रोटी लिए आइए, तने घाल के दी कोनी के? रोटी तो सवेरे पो दी थी, मैं खा ले दिया होगा भाज के ना। तन्ने सिर पे बैठा राख्या हो, ना मारूंगा उसका दो धोल, वो तो पाधरा हो जाएगा। तो ये बीच में आके मेर ले ले उसकी, जाए तो बिगड़ रहा है। स्याणा बालक सै, कोई बात ना, सारी उम्र पड़ी है कमाण खाण खातर, तो कर लेगा काम भी। बालक सै वो, 25 साल का हो रहा, दाऊ ब्याह दिया, थ्या दिया, इब संभालो अपनी जिम्मेवारियां ने, हम पूरी उम्र करते रहांगे के? तो जीवां सां इतने तो करना पड़ेगा आपां ने। और कोई बात ना, किमे मन्ने काम सिर भेज दिया कर, मैं ए भूल जा सूं फेर। हाँ, तू ए भूल जा सै। इब ताईं न्यू कहती बेरा ना कित चल्या गया लिकड़ के, अर इब न्यू कहती मन्ने ए भेज दिया। तू ए उसकी बात तन दाबे सै। दाबूं कोनी, मेरे ध्यान कोन रह। अर किमे सब दिन काम भी चल जाऊं एकली, करूं भी के? इब तने बेरा सै, मेरी या पीसिया संग रहे सै, गोड्यां में दर्द रहे सै, मैं कितना करूंगा बता, मेरी तो कड़ रह ली यो बांध बनाते बनाते। फिर छोड़ देंदे, के जरूरी था? वो टिंगरा जा जब लगा जा रे। घरां चालूंगा जब बताऊंगा उसने, मारूंगा ना उसका घेसले, जब वो आप सीधा हो जाएगा, कहूंगा उड़े आओगा। आज सब्जी तो बनाई कोना, चटनी ले आई हूँ। अरे कोई ना, चटनी तो सै, लगाण होनी चाहिए के मन के में। अर न्यू तने वो बहू सिर पर धर रखी है, तो सारा आगे आगे करके उसका धंधा पीटे जा सै। उसने आराम की आदत पड़ गई, इब वा काम में आवै कोन्या, फिर तू न्यू कहोगी, अक स्याणा वा मानना कोन्या मेरी। मैं किस तरह कह दूं? ना, थम ना कहियो, थारा कहना अच्छा भी ना लागे। खामखा ने किमे कह देगी तो भी फिर मुश्किल है, मान सा मर जाएगा। भाई, इस औलाद ने खा लिया हम तो। न्यू सोचां थे, मखा ले गाभरू हो गया बालक, इब हमने के आराम मिलेगा, आप संभाल लेंगे। पर मन्ने बेरा पाट लिया, बुढ़ापा में खराब माटी बननी है अपनी। के बिगड़े सै ना, अपने हाड़ गोडे चाले हैं, इतने कर रहे हैं अपने बालकां खातर। अरे मैं न्यू चाहूँ हूँ, आपां जीते जी इसने किमे काम धंधा लगा द्यां, फिर इसने दुख ना पाना पड़े ना। अपना जाए पाछे लोगां भीख मांगता हांडेगा और लोग लेवेंगे इनके स्वाद, सबके में उजड़ जाएगा। किमे ना उजड़े और संभाल लेगा। ले मैं पानी लिया। लिया। रानी, राज। ओहो, यो तो आड़े सुत्या था महाराजा। 12 बज रहे हैं दिन के, इसकी नींद पूरी ना हुई। ओ छोरे। क्या के गाल में रह रहा? के खा के सोया करे? कै बज रहे हैं? इब ताईं तेरी नींद ना टूटी है। अरे तन्ने कहूँ सूं। के हो गया बाबू? यो तेरा टेम सै उठाणा ताईं सोण का। अरे तन्ने न्यू ना दिखे के अक तेरा बाप खेत में एकला लाग रहा, दुखी हो रहा, अर तू अड़े घोड़े बेच के सुत्या है। तो बाबू रात नै आंधी आ गई थी, लाइट ना आई तो नींद ना आई, इब आंख ना खुली। रात नै हम भी अड़े इस घर में थे, हम भी सुत्ते थे, लेकिन सवेरे टेम तो उठां हां। क्यों? जिम्मेवारी सै भाई। अर तेरी कोई जिम्मेवारी सै कोनी, बाप का होटल चाले सै, खाओ और उड़ाओ, सो, मन में आओ तो घूमो। बाबू, इन्ने माँ, इन्ने थम, नू गैल पड़ रहा, मैं थारा दुश्मन हूँ। अरे दुश्मन कोन्या, हमने तेरी चिंता सै, ज्यां तै कहां हां, ना और किसे नै कोनी कह खाते। तो इब मन्ने के करना है, वा बता दे। इब के करना है? इब तो मैं करया है खेत का सारा काम, इब तो चाहे और सो ले। अरे औलाद का के फर्ज हो सै? गाभरू हो जा, स्याणा हो जा, तो माँ बाप के दुख कम करे, माँ बाप के काम में हाथ बटावे, उनने किमे आराम मिले दो घड़ी। लेकिन तेरा उल्टा ए काम सै, ज्यूं ज्यूं गाभरू होया सै, हमने दुख देता आया है। तो बाबू सारा काम कर आया था, तो मैं जगाना जरूरी था के? 2 घंटा और सो लेता। दिन रात सो, पेट भर जाएगा, कमाए तो पेट भरेगा। खड़्या हो ले, हाथ मुंह धो ले अर नहा न्हू ले। कित जाणा, कित ना जाणा? अरे कित ना जाणा हो तो गुदड़ियां में पड़्या रहोगा के दिन रात? बारिश का मौसम हो रहा है, मींह आ रहा है। तू खड़्या हो ले, जा। टिकण ना दो कती भी। बाळकां ढाळ समझाणा पड़ै है, बुड्ढा होण नै हो रह्या। बटन जमा ढीले हो रहे सैं, टूट के पड़ जांगे ना। जिस दिन का रंग बिरंगे बटन लगा दिए, कब कोनी रे, मन्नै देखणी पड़ै सै, दिखै भी तो कोन्या, ये दीदे भी जमा फूट गए। माँ। आगी के? आगी। पा गया घर? हाँ? के बात होगी? के बात होगी? क्यों? तन्नै कोनी बेरा के बात होगी? कै दिन हो गए तन्नै गई नै? माँ, कै दिन के? मनीता की तबीयत घणी खराब होगी थी, अर फेर कोई संभालणिया भी तो कोनी ना उसनै उड़ै, ज्यां मारे मन्नै रुकणा पड़ गया। अर थारे बेटे धोरै फोन कर दिया था, बताई कोनी। बेटे धोरै फोन कर दिया था, हम किम्मे कोनी इस घर में, इब्बे जीवां सां, मरे कोनी। फेर सारे काम उसे तै पूछ के करया करै, हमनै क्यां तै बताया करै। 10 दिन हो गए तन्नै गई नै, मड़ै एकली दुखी हो रही काम धंधे में, तन्नै क्या खातर ले आए थे फेर? तो माँ, किसे की मजबूरी भी तो समझो। इब उसनै कोई संभालणिया कोनी, तो मैं उसनै बीमार क्यूकर छोड़ के आ जाऊं? थम नू बताओ, उसके सिवा मेरा है कौन उस घर में? हाँ, वा ए लागै सै सब किम्मे, हम तो किम्मे कोनी। मन्नै उस टिंगर का मुंह माथा फूक्या था, अक उसनै आड़ै बुला ले, सेवा पाणी करणी है, आड़ै कर लेगी। माँ, के बोलण लाग रही है? याड़ै क्यूकर आ जागी वा? अर उड़ै तो उसका मायका सै, उड़ै तो वा ठाड तै रह सकै है, पर अपणी बेबे की घर में नुआ दुखी ना करै किसे नै। अर वा उड़ै ठीक सै, उसके सहारै कम तै कम म्हारा घर तो खुल्या है। तो मैं कौन सा थारा ढूंढ का ताळा लगवाऊं सूं? ठीक हो जा रे, जी चली जा रे, जाके खोल ले रे। तो कोई बात कोनी माँ, मैं डट आई। अरे बागी, कोई काम हो तो ही बता दियो मन्नै, ही कर लूंगी। हाँ। आ गई है बहू? बाबू राम राम। ए, राम राम तो ठीक सै, तन्नै न्यू ना देख्या, 10 दिन हो गए तन्नै गई नै, इस ढूंढ का के हाल हो रहा होगा, हैं? के मैं आप पे भी सोच लिया करो बेटी, अक सारी बात हमनै बताणी पड़ेंगी। बाबू, सोच तो राखी है, पर मेरी भाण की तबीयत घणी खराब हो रही थी अर उसनै इस हालत में मैं छोड़ के ना आ सकूं थी। बेटी, उनका काम तो उननै चालेगा, इबे तो रोज बीमार रहे हैं, तू उड़ै बैठी रहोगी? बाबू, अड़ै के हाल होगा फिर? उड़ै क्यों बैठी रहूंगी बाबू, थमनै बेरा तो सै, उड़ै उसनै संभालणिया कोनी कोई भी, वा अकेली क्यूकर दुखी होवै अर क्यूकर दवाई पाणी लेवै। ये तो कोई संभालणिया कोनी तो भाई एडमिट करवाओ, डॉक्टर देखेंगे। बता, तू के करेगी? तू उड़ै घर का झाड़ू पोछा कर सकै है, रोटी टुक्का कर सकै है, इलाज तो डॉक्टर करेंगे। तो बाबू, इलाज तो डॉक्टर करेंगे, लेकिन माणस नै इतणा भी सहारा बहुत हो जा है। अगर घर का टुक्का रोटी हो जा अर काम धंधा हो जा, टाइम पे दवाई दी जा। ठीक सै, तेरी माँ का उस बळ कर लिया कर बेटी, हम थारे खातर कर रहे हैं, हम साथ कोनी लेके जां, सिर पर ना धर के ले जाएं धन दौलत। ठीक सै बाबू, इब का तो गलती होगी माँ, आगे तो ध्यान रखूंगी मैं। हाँ। देख लूंगी, तीसरे दिन झोला ठाण की आदत पड़ गई। ले। ये कहो है, अब बीमार होगी। अरे बीमार होगी तो अपना इलाज करवाओ भाई, म्हारे भरोसे थोड़े वो घर चालेगा। उड़ै का बसावण खातर यो उजड़ जाएगा फिर। तो उड़ै आळा जरूरी सै इस खातर है, आड़ै आळा चाहे आग लाग जाओ सारा ढूंढ के, के आंट सै। ठीक सै, तो गलती मांगे है, आगे तो गलती करे ना तो दांव खींच दिए अर घालण की कर दिए टाल इनका काम। अच्छा, मेरी कौन मानै है, जो टाल कर दूंगी वो टिंगर कह देगा। मनीता। अरे सोमबीर। हाँ। आ जा भाई, बैठ। ठीक सै? हाँ, बस भाई, तो ठीक ही हूँ। बस सर में चक्कर आवे है, सर तै कोनी उठा जांदा, जब भी उठूं ना अंधेरी आवे है। तो फिर आराम कर ले ना। अर वा निशा कित गई? निशा तो चाली भाई, आगला घर की है वा, कई एक दिन छोड़ देंगे, जाणा तो था ही। तो दो चार दिन और रुक जा रे, इतना तू ठीक हो जा रे। ना रे, फोन पे फोन आण लाग रही थी, फिर मैं कहा जा बेबे, आड़े का काम तो न्यू ए चालता रहेगा। चल कोई ना, ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो सामान ल्या दिया है, रसोई में धरया है, दाल, चावल, चीनी, घी और 5 किलो आटा, बतेरा होगा। भाई, इतना खर्चा क्यों करया करे? तू के सरकारी नौकरी लाग रहा है, दिहाड़ी मजदूरी हूँ करे है, और ये फिर उन्हां ने खर्च दे है। घर ने देख, माँ भी सै, तेरे बाबू भी सै, भाणे भी सै, तेरे खर्चे बहुत सै। अच्छा, तेरा कहण का मतलब यो सै, तू मन्नै किमे मानदी कोनी, मैं तेरा भाई कोनी, अर इस घर में मेरा कोई हिस्सा कोनी, यानी कि मेरी जिम्मेदारी कोनी कोई मेरी। अर भाई तू उल्टी बात ले जा सारी। देख, नौकरी लाग रहा होंदा, मैं खुद ए न्यू कह देंदी, "सोमबीर रै, या चीज ल्याके दिए, सोमबीर रै, वो चीज ल्याके दिए।" इब मन्नै तू भी तो दिखण लाग रहा है, अर सै कितना, मेरे तै तो घणा ही छोटा है तू। बेरा है बेबे, किसी आदमी नै न्यू कही थी, बोले, "आच्छे कर्म करते जाओ, भगवान उनकी पूर्ति अपने आप कर देगा।" इब तू मन्नै अपनी भाण मानी है, देख, एक बात बोलूंगा, मन्नै जो जो रिश्ते निभाए हैं ना, दिल तै निभाए हैं। अगला ही छोड़ के चला गया होगा, लेकिन तेरा भाई नै कोई रिश्ता नहीं तोड़या। दादा बरगी बात लगाई जाओ है बस, कहणा तन्नै मानना कोनी। और हाँ, ले। ले। के करूं मैं इनका? पकड़ ले, काम आवैंगे तेरे, ये माँ नै दे दूंगा मैं। तो काम, राशन तो तन्नै ल्याई दिया, और किमे आड़ै मेरे नंदोर होते कोनी। अगला भाई मन्नै घणा काम होगा, तू एक काम कर, मन्नै इतने बतेरे। अर फेर तू के मेरे तै दूर सै, फोन करूंगी जब आ जाइए। बेबे, बेरा है बात के है, के बेरा मैं कित जा रहा हूँ, अर वाए बात है, तू डॉक्टर कै भी जावै है, तन्नै ओड़ै जरूरत पड़ेगी, किस पै मांगेगी, मैं आड़ै गाम में पाऊँ कोनी गा। हाँ, तो मन्नै इतने की जरूरत कोनी, अर ऊं भी तेरे सौ खर्चे हैं। बता, डॉक्टर कै जाऊंगी तो मेरी इन्ने बचत जाएगी। एक तो मैं ऊं भी ठीक हो रही हूँ, ले, धर ले इन्नै। बेबे, तेरे धोरै राख, तेरै काम पड़ेगा, जरूरत होगी तन्नै। अर मेरा के है, मैं किते तै और ठा लूंगा, जब मन्नै जरूरत पड़गी तो। अर तू री एक औरत जात, तू किसकै आगै हाथ फैलावैगी, बता? ठीक सै भाई, तन्नै माननी तो सै कोनी किसे की। हाँ, ले मैं जाऊँ हूँ, वो माँ नै कही थी सामान ले आइए किमे, वो बेबे की कोथली दे के आणी। अर हाँ, तू कद दे के आवैगी निशा की कोथली? निशा की कोथली आज तक कदे दी ए कोनी भाई, तो के रहण दे, खामखा नै फिर हर साल का खसमाना होगा। अच्छा, भाई भी कह है, खसमाना भी कह है, चाल के रहा तेरी लाइफ में? एक बात बताऊं, पहला तो मैं कोन था, तो कोथली भी कोन जाया करती, अर इब मैं सूं, तो कोथली भी जावैगी। न्यू करांगे, दोनों भाण भाई चालांगे, उसकी कोथली भी दे के आवांगे अर उनका मान सम्मान भी करके आवांगे। ठीक सै। हाँ। चाल पड़िए। इब जाऊं? चाह तो बना दियो। ना, चाह की कड़े पूछे थी तू भाई नै। भाई, तन्नै बेरा ही है, मैं तो न्यू सोचूं थी आज भाई बना के प्या दे। कोई ना, मन्नै तो देख पीणी कोनी, तन्नै पीणी तो बना के ल्याऊं। ना, रहण दे, इब तो तू गाम जा। ठीक है, जाऊं मैं, हैं? शाम नै फेर गेड़ा मार जाइए, हैं? ठीक सै। अच्छा बावला है, साचे कही है, आजकल खून के रिश्ते अपने कोनी रहे, अर बेगाने जो रिश्ते बणे हैं, वो इतना ख्याल रखैं। वाह रे लीला तंबू वाली, अजीब माया है तेरी। थमने बताई कोनी के माँ तै, अक मेरे धोरै फोन आ लिया था उसका, अक वा रुक के आवेगी? मन्नै सारी चीज बताई थी, पर माँ नै बहाना चाहिए कलेश करण का। बहाना चाहिए कलेश करण का, ढंग तै बताओ तो माँ सुणे कोनी के अपणे बेटे की बात नै? अरे यार, बताई थी कि उसकी बेबे बीमार सै और उसके बिना उसका काम ना चालै। इब के के बताऊं मैं, मेरा क्यों जी नै कलेश करवा राख्या तन्नै? मन्नै कलेश करवा राख्या के? कलेश तो मेरे जी नै हो रहा है। तो और मैं के करूं? तेरा छो मेरे पै तारै है, अर जो मेरी गलती भी नहीं। किसे की कोनी या गलती, या गलती तो मेरी है जो मैं इस घर में आ गई। अर जै ना होए ना तो ढकणी में चून मांगते हांडो है, ठीक है? तो मन्नै क्यों कह है? और किसी का छो मेरे पे क्यों तारण लाग रही तू? हाँ, तो और के करूं मैं? ब्याही थारै आ रही हूँ, तेरे माँ बाबू कै कोनी आ रही, अक जो उनकै जाकर नै टक्कर मारूंगी। आते की साथ इतनी सुणाई है मेरे तै, पा गया घर, तमने नू बेरा अक उसका मोती झारा जब भी बिगड़ ज्या सै। ठीक रहवै के वा? अर 3 साल पहला आली बात है, भूली ना हूँ मैं, जो इस घर में होई थी, लेके आई थी ना याड़ै। इब तो तेरी माँ कह दे है, अक उसनै याड़ै लिया, आड़ै कर लेंगे सेवा। कह तो थी मन्नै भी, पर मन्नै बेरा ऊपरला मन तै कह थी, कोनी सुहावै उसनै वा। बढ़िया ढाला नू बेरा, अक मेरी भाण के सिवा मेरा कोई ना है, अर मेरे बिना उसका कोई ना है, फेर भी तमने ये तामस तोड़ने जरूरी है के? देख स्याणी, सारी गलती माँ बाबू की भी ना है। तू एक दिन की कह के गई थी अर 10 दिन में आई, छो तो होएंगे। हाँ, तो मैं पिकनिक मनान कोनी जा रही थी, बीमार पड़ी है वा, और उसके प्रति भी मेरा कोई फर्ज है, वो भी निभाणा है, परिवार है वो मेरा। मन्नै बेरा है, वो भी तेरा घर सै अर तन्नै संभालना है, पर मैं के करूं, माँ बाबू नै मैं क्यूकर संभालूं? सारा काम करना पड़ै है। हाँ, मन्नै ये काम ना करना पड़ता, मजबूरी तो मेरी हो रही है ना, अक मैं अपणे परिवार नै संभालूं कि मैं अपणी भाण नै संभालूं। जान तो मेरी मरण में आ री है ना, एक कै ना पड़ूं तो कुआं अर एक कै ना पड़ूं तो खाई, मैं किन्नै जाऊं? ठीक सै तो, छो मत न्याओ, माँ बाबू है, कह दी तो कह दी। माँ बाबू का तो रोज का काम हो रहा है चिक चिक बाजी करण का, पर मजबूरी तो मेरी हो रही है ना, जो मेरा धणी ना सुणता मेरी बातां नै, वो ए कानां पै धरता रह है। यार, किसी बावली बात करण लाग रही है, तेरी सुणन लाग रहा हूँ मैं जब का। सुणता कोनी, सुणाण लाग रहा मन्नै। कदे किसे की मजबूरी बतावै है, कदे किसे की मजबूरी बतावै है, और कोई ना फंसै तो अपणी मजबूरी दिखण लाग जा है कि मैं फंस गया बीच में, मैं माँ बाबू की सुणूं कि मैं तेरी सुणूं, फिर क्यों ल्याया था ब्याह करने? नू सोच, तू गलती में है, ठीक सै, अर गलती मानणो सीख ले। गलती मन्नै मान ली थी आते के साथ, लेकिन फिर भी इतनी सुणाई है, कोई हद कोनी उन चीजां की। अरे तो तेरे थप्पड़ थोड़ी मार दिए, सुणा दी तो सुणा दी। हाँ, एक या एक कसर और रह रही है, थप्पड़ और मरवा दे इब। बेरा ना। सबेर पहली अटारी पर चढ़ के बैठ गई, के बात है? घर का काम कोनी करणा? माँ, इब कर लूंगी, मेरी बेबे का फोन आ गया था, उसतै बात करण लागी मैं। तो उसनै तो किमे काम कोनी, ठाली सै, अड़ै घर में 70 काम सै, ब्याना लेके बैठ जागी बस। तो मैं इब कर लूंगी सारा काम, छोह में क्यों आण लाग रहे हो तम? काम करण की टेम होया करै है, ठीक सै। कालजा कटण लाग रहा है, भूखी मरदी का बाट देख के आई सूं मैं तो। माँ, छात पर तेज क्यों बोलो हो? कोई सुणेगा तो के कहेगा? मैं इब जाकर ना काम कर दूंगी, बना दूंगी, रोटी भी बना दूंगी, जो तुम कहोगे वो काम भी कर दूंगी। बस। कह्या तो करया ना, तो इसा ए करया अर इसा ए ना करया, बराबर काम होया करै सै फिर तो, हैं? अर इतनी शर्म आवै ना तो काम कर लिया करै, क्यों सुणाओ लोगां नै? तो माँ, इब फोन आ गया उसका, मैं बात करण लागी, अर तमनै बेरा ए है, उसकी हारी बीमारी की देही है, तो उसका हालचाल भी ना पूछूं के? किते ना मरै वा, अर उसकी छोड़, न्यू बता, सामण लाग गया, कोथळी कद लेके आवै तेरी बेबे? कोथळी? हाँ? के बात, चुप क्यां तै होगी? 3 साल होगी, कितने त्योहार आ लिए, कदे तो आके ना माणस न्यू कहवै, हाँ ले आज तो सीधे कोथळी लेके आए सां। अक जमा ए खाट कट री सै उसकी। माँ, वा बेचारी तो खाट में पड़ी है, बीमार है, तू कोथळी की बाट देखे है। थोड़ी बहुत दिक्कत तो सब कै रहवै है, फिर इसका मतलब यो कोनी अक त्योहार ए भूल जा, सीधे कोथळी तो देणे पड़ेंगे। तो माँ, इब तो सामण लाग गया है, अर तीजा खातर ती तो तुम वेट कर लो, के बेरा इब की बार मेरी भाण मेरी कोथळी लेके आ ए जावै, अर थम तो इब तै पहला ताने देण लाग गे। ताने लाग्गें तन्नै? तो फिर मौका ए क्यों द्यो ताना का? अर मन्नै तो उम्मीद कोनी वा कोथळी लेके भी आवैगी। अर दूसरी बात, जब कोथळी नहीं लेके आवै ना, तो उड़ै चली जा अर अपणा हिस्सा है ना, वो बेच के आ जा। मेरै भी सबर आ जा, अक किम्मे कोन्या। माँ, हिस्सा? हाँ? हिस्सा क्यां तै बेच कै आणा है? तू तेरा किम्मे पुगावै ए कोनी, बार त्योहार है, हैं? तो फिर हिस्सा क्या नाम का रह गया तेरा उड़ै? उस ताईं क्यों देणा, वा तो चौकड़ी मारी बैठी सै। माँ, तो वा लेके थोड़ी जा रही है, वा तो पीहर में रहवै अर उड़ै रह के बरतै है ना। अर इसी कौन सी छोरी है जो अपणे पीहर तै अपणे हिस्से नै लेके आ जाएगी? माँ, यो काम तो मैं ना करूं, मैं अपणा हिस्सा ना लेके आऊं। वा एक कोठड़ी सी बणा राखी, उसमें बेचारी पड़ी रहवै, अर जो उसनै मैं बेच दूंगी तो वा कड़ै जागी, उसका रहण का ठिकाणा कड़ै है? क्यों? काम करण लाग री, कमाण लाग री, और जगह ले लेगी, बणा लेगी। माँ, जब ना तेरा खर्चा ठा सकै तो दिखै कोनी थी? बेबे नै ब्याह हो ना तो सारे फर्ज पुगाणे पड़ेंगे। इतनी कमाई ना हो उसकी, वे 2-3 हजार रुपये कमावै है, अर वे उसकी हारी बीमारी में घर के राशन पाणी में लाग जा है। कमावै है तो इसका मतलब नू कोनी अक वा जोड़ रही है, उसके धोरै आन्ना भी कोनी माँ। कम तै कम तू तो तरस खा ले, तू भी तो एक माँ है, तू तो समझ सकै है ना एक बेटी की फीलिंग नै। अच्छा, माँ सूं तो फिर के बात, ये है ना रीति रिवाज बणा राखे हैं तो सारे पुगाणे पड़ेंगे। समझ सकै सै, समझ राखी सै, कह दिए तेरी भाण नै फोन करके नै, कोथळी लेके आ जाएगी, नहीं तो जो मन्नै कही ना उस पर अमल कर लिए बस। माँ, तू किमे कह ले, अगर उस के अगर? चाल पड़ी बस ए। न्यू चाले तो काम ना चाले। मन्नै कोथळी चाहिए अर बढ़िया आली चाहिए। ले लेके खाई जागी लोगां का। टेम पर देणा भी पड़ै सै किमे, उलाहणे भी तारणे पड़ै सै। पर ना, इसकै तो कोई शर्म लिहाज ए कोन्या। क्या हो गया है? क्यों मुंह लटका राख्या है? बाबू, किमे बात ना हुई। तो किमे बात ना हुई तो राजी राजी रह, अपणे घर का काम कर। बाबू, राजी तो रह ल्यूं, पर थम माँ नै समझा द्यो नै। नू कहवै है, उड़े तो जाके ना अपना हिस्सा लिया बेच के उस जमीन ने। अर तम एक बार मने नू बता दो, इसी कौन सी बेटी है जो अपने घर ते जाके ना अपना हिस्सा ले आवेगी? ठीक कहवै है तेरी माँ, कुछ गलत ना कहती। अर किमे बात होई होगी थारी इसी, जद्दे कही सै। इसी कोई बात कोनी होई बाबू, बस कोथली का जिक्रा था। हाँ तो सही ए कहवै है तेरी माँ, कोथली तो आणी ए चाहिए, सबकी आवै सै। न्यू तो तू न्यू कह सै, मेरा पूरा परिवार सै उड़े, अर कोथली के टाइम पर कोई ना पावे। तो बाबू, मेरी भाण खुद बीमार सै, वा कोथली लेके क्यूकर आवैगी? ये तो वा ना तो और किसे ने तो भेज सके सै, तेरी प्रॉपर्टी ने बरतण लाग रे हैं, उनका इतना भी फर्ज ना बने अक बार त्योहार के में कोथली सीधा पहुंचा दे, हैं? तो बाबू, काका ताऊ कौन किसका होवे है? और मेरा तो जितना भी लेना देना करे, मेरी भाण ए करे है। तो तेरी भाण करे सै तो उसने कह दिए, त्योहार पर कोथली ले आवैगी, अर जब ना पहुंचा सके ना, तो तेरी माँ सही ए कहवै सै, अपना हिस्सा बेच कर आ जा आड़े, कोनी उड़े जाण की जरूरत। बाबू, तम भी या बात बोलो हो के? तमने तो समझाणी चाहिए माँ, अक इसकी मजबूरी ने समझ। ए मन्ने समझा राखे तेरी माँ, तू ए ना समझ रही। तो न्यू बता, तेरी बेबे जाए पाछे, तेरी माँ जाए पाछे, उस तेरी प्रॉपर्टी ने कौन बरतेगा? तेरे काका ताऊ बरतेंगे? बाबू। अर वो आके खड़े होण जोगे कोन्या। तो प्रॉपर्टी तो मेरी है, अर जे मैं उसने ही बेच दूंगी तो मेरी भाण कड़े रहेगी? अर भगवान ना करे, जे उसके किमा हो गया तो वा सारी प्रॉपर्टी मेरी है तो बाबू, कड़े जागी वा? जो ऊपर आला करेगा ना, वो होएगा। इंसान का हाथ में किमे कोन्या। अर इब तेरा घर यो सै, ना कि वो। आड़े किमे ल्याओगे ना बेच बूच के पैसे दे ली, तो आड़े किमे प्लाट प्लूट खरीद लेंगे, थारे फायदा सै, हमने सुख होवेगा। बाबू, इसा फायदा मन्ने ना चाहिए अक मैं अपनी भाण ने दर दर ठोकर खाण खातर मजबूर कर दूं। तो तू ना मानना म्हारी बात, हैं? देखूं आज देखां, तू किस तरह जा उड़े झोला ठा के। तीसरे दिन झोला ठा कर गाम जाऊं सूं, मेरी भाण बीमार सै, खबरदार जे चली गई तो। हे भगवान, मेरी कौन सी परीक्षा लेण लाग रहा तू? इसा मन्ने के माड़ा करया है किसे का? सब नू सोचा करे अक सासरे में माँ का प्यार मिलेगा, पर आड़े तो किमे भी कोनी। माँ तो मन्ने अपनी सारी मजबूरी बता दी कि मेरी और मेरी भाण के अलावा इस दुनिया में कोई ना। अर सारी चीजां का बेरा होते होड़ भी माँ नू कहवे, उस ढूंढ ने बेच के आ जाओ। मैं क्यूकर बेच सकूं हूँ? मेरी भाण मेरे खातर सब कुछ है। तन्ने मैं किसी दुविधा में गेर दी भगवान, इसका रास्ता तू ए काढ़ेगा। माँ। हाँ। मन्ने एक बात बता, तू उस निशा गेल क्यों पड़ी रहा करे? क्यों, इसा के कह दिया मन्ने? नू बता, कोथली में मेरे मामा कौन सी तार दी हैं? चार पतासे लेकर जा हैं और घर ने सवाली बना के पटक जा हैं। एक आधी बार सूट साट लिया है तो ठीक सै, नहीं तो वो खाली धक्का दे के जा हैं। क्यों? अच्छा। उनका भी बहुत कोनी। बार त्योहार आवां तो सै, न्यू तो कोनी के जमा ए ना आंदे इसका ढाले। तो आगे सै के, नू बता दे ना माँ। भाण रही रे। अच्छा, भाण कोथली लेके आवैगी, है? क्यों? भाई ना हो तो भाण भी कोथली लेके आ जा। मतलब तन्ने मांगणा है? क्यों? मांगण ने मैं भिखारी सूं किमे? ल्याओगी तो आपकी भाण खातर ल्याओगी। फिर उसका कौन दे के आवैगा? तू तेरे घर तै काढ देगी? क्यों, मैं क्यों दे के आऊंगी? फिर? वा तो पीहर में रहवै सै और उसका फर्ज बना है कोथली सीधे पुचाण का। अच्छा, कोथली नहीं देवे, तू उसकी जमीन बेच के आ जावे, हैं? हाँ, तो अपना हक तो लेवेगी, फिर के फायदा उसका? तो तेरी भी बरतण लाग रही है। तो तेरी भी लिया जमीन उरे। क्यों? और के? मेरी क्या खातर लियाऊं मैं? मेरे तो भाई भतीजे आण लाग रहे हैं, पुग्गे हैं इबे तो। वे आवें हैं नाम चारा के, ठीक सै। क्यूकर आंदे हो? फिर न्यू तो कोन कहवांदे, लुगाई न्यू तो कोन कह, आए, तेरे सीधे कोथली ना आंदी। और इसका खातर कड़े लिकड़ ल्यो गाल में, लुगाई न्यू कहेंगे, आए थारे बहू की कोथली कोनी आई के कभी। तो उन पड़ोसियां ने बेरा कोनी के, के बहू का भाई कोनी? चाचे ताऊआं के तो सै, अक वे भी मर गए, फिर ये मिलके चालें, जिद्दे कोई आवैगा। माँ, गलती इनकी ना है, चाचे ताऊ किसके होए सै? थारे सै? म्हारे तो सै, काम पड़े जिद आगे तैयार खड़े पावां सां। बस माँ, बस। वो पिछली बार कोर्ट केस होया था, मुंह लुको ते हांडण लाग रहे थे। अरे रहण दे, हम करां हां काम, लेणा देणा, किसके गेल के व्यवहार राखणा सै। जिस दिन तेरे सिर पर सारी पड़ेगी ना, उस दिन बेरा पाटेगा कितना भाईचारा राखे सै तू। माँ, सच्ची बताऊं, बुरो ना माने तो, रिश्ता में बिगाड़ खाता तन्ने कर रख्या है। क्यों? और के? नू मेरे बाप ने पट्टी पढ़ा दे तू, मेरे बाप तेरे बड़ोले है। तेरा बाप बालक कोनी, ये बाल है ना उसके धूप में सफेद कोनी हो रे, उम्र खा रहा सै, अर सारी समझ सै उसने। तो समझ सै तो फिर तरीका तै करो ना काम फिर। तरीके सारे तन्ने अर तेरी बहू नै आवैं हैं, हम तो नुए बुड्ढे हो गए फिर तो। तो फिर रिश्ता करे, देख संभाल के करे हो कि आगे जरूरत पड़ेगी, आगे तीज त्योहार भी सैं, बात छुचक भी सैं। हमने तो सारी खोल करी थी, जब तो इसकी बाहण न्यू बोली, "अक चिंता ना करे मौसी, सारे वाणे ठाणे मैं खुद पुगाऊंगी, न्यू समझ ले इसका भाई ए खड़्या सै।" हाँ, ठीक सै, उसने कह दी अर थारा हो गया। माँ, हाथ जोड़ूं सूं, बिना बात के कलेश मत रख्या कर घर में। हाथ तो मैं जोड़ूं सूं तेरे आगे, ठीक सै, बीच में फातरे ना ठोक्या करे। मन्ने भी भाईचारा में उठणा बैठणा सै, किसे का ले लेके खाई जावां, किसे उल्टा ना करां, बस हाथ का उत्तर देऊं ना किसे ने। तो क्यों मांग के खाया करे, नू बता तू, भूखी थोड़ी सै। मांग के खाणा, अरे भाईचारा, कोथली आ जा बगड़ में बांट के आऊं, वे भी बांटणा, उनने नू कह दूं मैं कोनी ल्यूं थारी कोथली। अपने घर ते लिया कर कोथली का टाइम पे, जोर पड़े है, 500-700 रुपये मैं दे दूंगा। हद होगी भाई, तू दे देगा, के के पुगा देगा? तड़के भात आओगा, तू भी भर दिए, सुच्छक आवे भी तू भर लिए, लखण ए कोनी कह का। तो उसकी बेबे के के करेगी, नू बता, विधवा बिचारी उतरा सै, अर किमे काम धंधा सै कोनी अगली के, अर बिचारी बीमार हो रहे, ऊपर पैसे लागे वे अलग। हाँ, उस आले तो दिख जा है। नू बता, दुकान पर वहां लाग रही, 2-2.5 हजार उड़ै तै मिले हैं, और 3000 और इसे तनख्वाह, 5.5-6 हजार रुपये कमावै सै, इसा खर्चा कोनी, के खा लेगी वा एकली न्यारा, बचे सै। नू बता दे, अपने घर का बिल कै रुपया है? 6-7 हजार रुपये तो घर का बिल आ जा है, और उनका कम से कम 3-4 हजार रुपये, 1-2 हजार रुपये में के कर लेगी अगली? हद होगी भाई, उसकी तो बहुत सोच सै तन्ने, हैं? इतनी सोच इस ढूंढ की कर ले ना, तो रोला होए कोनी घर में। वा तो तन्ने ठंडा ठोक देगी, सिखा देगी जिद की जिद। साफ बात या है माँ, निस्सा तन्ने किमे कहने की जरूरत नहीं है तीज त्योहार के बारे में, बस घर के काम सौ बार टोक ले। देख, क्यों सुथरी ढाल कह के गया है, और क्यों ना कहूँ, कहूंगी मैं तो, लुगाइयां के उलाहने मन्ने सुनने पड़े सै। मेरी कोथली तो बाट आऊं सूं, सारी हाण लुगाई नू कहूंगी, आए थारा बहू की कोथली कोनी आई के, और कहूंगी मैं तो खींच के ना खूब। आए साडा लाठ बन के ना। यो टिंगर किमे घणा नहीं बोल गया? अरे यो तो के बोल गया? जबान तो इसकी सै और बोल उस बहू के सै। कहनी पड़ेगी तेज ताई, इनकी जबान तो बंद करनी पड़ेगी। न्यू बिना बात ना बने। ले फोन करूंगी। हेलो। हेलो बुआ, राम राम। राम राम भाई, ठीक सै के? हाँ ठीक सै, तम बताओ। ठीक सूं मैं भी, और घर परिवार सारा ठीक सै? जमा मौज में बुआ। अच्छा, मैं न्यू कहूं थी, सामण लाग गया बेटा, कद सी का आओगा? आवांगे बुआ, टेम लागेगा जब आवांगे। तन्ने बेरा कितना काम हो जाए। न्यू तो मन्ने बेरा सै काम हो जा सै, कोई बात कोनी। फिर मेरी बात सै ना, ध्यान तै सुन। के? न्यू करिए, देख, पाछे से ही टाल टूल हो जा, कोई बात कोन्या। देख, इबकै मेरे पांच सूट पक्का लेने हैं तन्ने, और तेरे फूफा की सुपारी सूट लेइए। ए बुआ, क्यों चाले पाड़ रही है? कित जागी नए नए सूट पहर के ने? अरे नए सूट पहरने की बात कोनी, तन्ने ना बेरा, मेरे ताने लागण लाग रही हैं। फिर और थारी कोई बेइज्जती करे ना भाई, मेरे पर बर्दाश्त कोनी होवे। हाँ, तो म्हारा ब्योंत ना है इतना, और जै तन्ने पहरने हैं ना, तो मेरे तो रुपये गिरवा दिए, मैं ल्या दूंगा। रुपये गिरवा दूं? अरे के कहण लाग रहा सै? बाण बेटियां ने दिया करे, लिया ना करे उन पे। तो तन्ने बेरा है बुआ, दो ही ट्रक तो चालै है मेरे, उनमें पांच सूट कुकर ले आऊंगा मैं, दो सूट ले सकूं, कहण दी होगी तो। न्यू करिए बेटा, तू पाछे टाल कर दिए ने, फिर आऊं जब मन्ने टाल कर दिए देने की, इब का मेरी इज्जत राख दे या, ना तो यार तेरी भाभी, तेरा भाई नरे ताने मारेंगे मेरे। हाँ, तू तो न्यू चाहवै है, इब कल तू तेरी इज्जत बचा ले, और अगली बार म्हारी इज्जत उड़ जा, न्यू कहेंगे घर ना आए हुई तक किमे ना दिया। ना, न्यू क्यां तै इज्जत उड़ जाएगी, बावला सै के? देख भाई, आज है ना राज ने मेरे ते इसी इसी बात कह दी, मेरे पर सुनी ना गई। वो तो बेहुदा है वो तो, उसकी के मानना है? और तू है ना, मैं काम लाग रहा हूँ, पाछे बात करूंगा। असल में तो मैं लिया आऊंगा, तू रहने दे, फोन मिलाने दे। अच्छा, ठीक सै। फिर घणा टेम ना लिए, तावला आ जाइए। ठीक सै। ठीक सै। के करूं, यो तो न्यू कह दो सूट ल्याऊंगा। हलवाई हो जाएगी न्यू तो कती। फिर ले, कही तो है, के बेरा अगर राजी करा करे तो फालतू सूट भी बांध दे। अगर इसकी बुआ ने कही है, देखी जागी। फिर भी ले, इनके घर आल्यां तै तो सही है नंगड़, इनमें तो देखे जाए हैं मेरे तो, इज्जत तो राख दे हैं बार त्योहार। हेलो। हाँ निशा। ठीक है जीजी? मैं तो ठीक हूँ, तू तेरी सुना, सारे ठीक ठाक है? हाँ, सारे ठीक ठाक सैं। बस वो मैं न्यू कहूँ थी के मेरी सासू ना कोथली की कहवै थी इबकी बार, अर बहुते घणे ताने दिए हैं मेरे तै। के कह थी? कहना तो के है, न्यू कहवै थी, अक कै तो अपनी भाण नै इबकी बार कह दिए, कोथली लेके आ जाएगी, अर नहीं तो जो भी तेरा उड़ै हिस्सा आवै है ना, उसनै बेच कर ना रुपये ल्या। तो फिर कह दे उसनै। के? कि इनको बेच आऊंगी, के बात होगी? किसी बात करो जीजी ताम, मैं उसनै क्यूकर बेच सकूं हूँ? अर जब मन्नै वा जमीन बेच दी तो तम कड़ै रहोगे? देख, इसा है, तू गृहस्थी आली है, अर मेरे तो आगे नै पाछे रोणिया धोणिया कोई कोनी, एक तू ए है, अर तू न्यू दुखी रहोगी तो फिर मेरा के फायदा? तो मैं एक काम करूं, ये सारे बेच बाच के पैसे तन्नै दे जाऊं अर किते आश्रम में चली जाऊं। किसी बात करे है मनीता, न्यू क्यूकर बेच सकूं हूँ उस जमीन नै? अर तेरा दिमाग चाल रहा के? आश्रम में क्यों चली जाओगी? मैं रही तेरे खातर, मन्नै तू कुछ भी ना समझती के? तन्नै समझूं हूँ, तू मन्नै दिखै है जब ए कहण लाग रही हूँ। अर तेरे घर की सुख शांति खातर ए कहूँ हूँ बेबे। ना बेबे, इसी सुख शांति मन्नै ना चाहिए अक जो मैं अपनी भाण नै रोडां पर धक्के खाण खातर छोड़ दूं अर मैं ऐश आराम करूं। मन्नै ना चाहिए इसी जिंदगी। चल तू एक काम कर ले, तेरी सासू तै न्यू पूछ ले के कुछ लेके आणा है, मैं फिर कोथली देण आ जाऊं हूँ इबकै। पर क्यूकर आओगी मनीता, बेरा तो है तेरी तबीयत खराब सै। कोई बात कोनी, ना जी लिकड़ै मेरा। अर ठीक ए कह है मौसी, या चीज तो मन्नै भी सोचनी चाहिए थी। इतना टाइम हो गया, मैं कदे आके भी कोन चाली। तो इननै भी तो समझणा चाहिए ना, अक उसकी तबीयत ठीक कोनी रहती, वा क्यूकर सफर करेगी, अर कोई आणिया जाणिया उनकै है कोनी। कोई बात कोनी सा, सब अपनी अपनी सोच के आदमी होवै हैं, न्यू कोनी वे अपनी सोच तै ए चालेंगे, ठीक है। अर तेरा है गृहस्थी का काम, तो अपणा सुख शांति तै रह। अर मैं तन्नै ए कहूँ हूँ, चुप चाली जाके मौसी तै पूछ लिए, न्यू बता दे माँ के कुछ लेके आणा है, मैं सारी चीज ले आऊंगी, मेरी टेंशन ना ले तू। मैं पूछ लूंगी। हाँ, पूछ के नै फोन कर दिए, मैं तड़के आ जाऊंगी, ठीक है? ठीक है, अपना ध्यान राखिए। मैं बॉर्डर पे कोन जाती, कारगिल की लड़ाई कोन छिड़ रही उड़ै, मेरै गोली लाग जाएंगी। बेरा मन्नै अक बॉर्डर की लड़ाई कोन छिड़ रही, पर इब दो दिन पहले ए खाट में तै उठी है तू, इतना सफर करना अच्छा कोनी तेरे खातर। किम्मे कोनी हो, वो भाई सोमबीर कोनी, मैं उसनै लेके आ जाऊंगी, ठीक सै? ठीक है। ठीक सै तो। खोदी काढे भी घणे दिन होगे। अड़ंगा गेर राख्या के इसका, मैं बेरा ना। बुआ, राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? हाँ, ठीक सूं। और घर परिवार सारे? जमा बढ़िया। ले, कोथली कोथली हो रही जरा। इस मोड्डे में के लिया सै इसा? घणा है सामान इसमें। घणा है सामान? बतेरा होगा। तू ना पतासे ल्याया, ना घेवर, हैं? ये इतना सामान न्यू बता, किसकै के के दे के आऊंगी? ए बुआ, पतासे अर घेवर तो मेरे फूफा मंगा लिए। मैं ले आया था ना, वा थैली तो राह में पड़ ली। राह में पड़ गई? चल मान ली तेरी बात, पतासे घेवर पड़ गए। फिर तू तो सूट भी ना ल्याया, वे भी मंगवाए थे मन्नै तो पांच। सूट साटां मन्नै ना बेरा बुआ, मेरी माँ नै जो घाल्या है वो मैं ले आया। अर पतासे अर घेवर तो मन्नै राह में तै लिए थे, वो पड़ गए। ठीक सै, पड़ गए। ये मेरी बात सुन ले ध्यान तै। के? इब घरां है ना, किसे आगै न्यू जिक्रा नहीं करेगा अक मैं के ल्याया हूँ, के ना। क्यां तै? क्यां तै के, मेरी बेइज्जती हो जाएगी। अच्छा बुआ, तू तो बड़ी स्याणी, मैं तो रुपये फूक के सारा सामान ले आया। अर इब तन्नै बेइज्जती डर लागै है, सारां आगै बताऊंगा कि मैं यो यो ले आया हूँ। मेरी इज्जत बणै है, तेरी बेइज्जती होंदी होगी। के इज्जत बना है, थोड़ा सा सामान है, मन्ने इतनी बड़ाई कर राखी है थारी बहुत घणी। ठीक है, ट्रक भर के ल्याऊं ना, तेरे तो जब भी सबर ना होवे। अर तू क्यों झूठी बड़ाई मारया करे? जो बात हो ना, वा ए बताया कर। बस, बस, घणी लुगाइयां की बातां में ना पड़े। तेरे ताई जितना कहूँ हूँ ना, उतना ही कर, फालतू नहीं। अर इसमें झूठी बोर बड़ाई आली कौन सी बात सै? इतना तो ब्योंत सै थारा, भगवान की दया तै मौज सै। दो दो तो गाड़ी चालण लाग री, अर आच्छे किल्ले बोलण लाग रे। फेर वो सारी चीज तेरे खातर है। सच सच पुगावां ना तेरे सारे वाणे मावा ने, नू ना हक तू म्हारे कड़ी भी तार ल्याओगी। अरे कड़ी तारण की कौन सी बात थी? मन्ने तो इब कही नू कही थी, ले भाई मेरे पांच सूट ल्या दिए, मेरी भी इज्जत रह जाएगी, थारी भी रह जाएगी। रहण दे बुआ, इज्जत के तन्ने छोड़ी है, नुए राज के ब्याह में डिमांड पर डिमांड, डिमांड पर डिमांड। तन्ने नू बेरा म्हारे पे कोनी ले जा इतना, फिर क्यों? भाई, दुरानी जिठानियां के ले लेके धर राखे थे, मन्ने भी देने थे उल्टे। टाल कर दर लेण की, इसे उजा उलाने तारने हो तो। अरे, वाणा ठाणे किसे के आ जा तो नू कहा करे के मैं कोनी लूं आगे, मेरा देण का ब्योंत कोनी। तो या बात तो तन्ने सोचनी चाहिए ना, थारा देण का ब्योंत ना, ल्यूं ना ल्यूं। भाई, थारे तो लाई आग लागे सै, फिर नीत साबत कोन्या, नू कह दे ना। हाँ, बस ठीक सै, वो कहा करना, काले सिर आला के धाप कोनी आवे, और तू सारी ए काली सै। मेरा बेटा, कम तो तू भी कोनी, सूं तो तेरी ए बुआ। तावला ए चल्या गया, के काम था उसने? मेरे तै तो मिल के भी ना गया। नू कह था बुआ, मन्ने गाड़ी गुड्डी भरवाणी सै, ज्यादा चल्या गया तावला तो। अरे न्यू सै त्योहार पायोड़ा, अपने फूफा तै मिल जाता, दो बात हम भी कर लेते। कही तो थी, फेर न्यू बोला, फेर आऊंगा जब मिल जाऊंगा बुआ। के बात होगी, आणा जाणा तो रही ए जा सै। राम राम। राम राम। मैं ठीक हूँ। तू ठीक है? हाँ। ठीक सै ना? मौसी राम राम। राम राम। मौसा। राम राम। यो भाई कोनी पहचाण्या, देख्या ए कोनी पहली कदे। यो धर्म भाई है मेरा। अच्छा, अच्छा, कोथली देण आया सै। हाँ। हाँ। के बात, किमे घणे जल्दी नहीं आ गए? तीज तो परसों की है। वो मौसा, तो हम पहले भी जांदे, पर आपने बेरा है किमे तो मेरी तबीयत खराब चाल री थी, अर किमे मेरे भाई ने थोड़ी फुर्सत कोन थी, इसने भी इसकी बाणे की कोथली पहुंचाणी थी, तो ज्यां तै मौसी थोड़े लेट हो गए बस, आगे तो ध्यान राख लेंगे। हाँ, 2 साल तै तो कोथली देण आई ए कोनी। इब आई तो भी लेट, हमने अच्छा भला बेरा है, सामण जा लिया, फिर तो पाछे आ जांदे। के जरूरी था इबे आणा? मौसी, नू कह्या करे, छोरी का लिया दिया तो सारी उम्र बूढ़ा कोनी होवे। अर तन्ने भी बेरा है, 2 साल पहला के घटना हुई थी, मैं विधवा होके मेरे घर में बैठ गई थी। तो तीज त्योहार जरूरी हो है कि फिर ये चीज जरूरी हो है? किसी के ऊपर बीत ज्या, किसी का दुख दर्द तो समझण की कोशिश करो। हाँ, तू तो होगी विधवा, तेरा कहण का के मतलब सै? तेरे सेती हम भी शोक मनाई जावां के, हैं? म्हारे कोई बार त्योहार मनावां के नहीं मनावां? ए, हम भी समाज में रहवां सां, हमने भी जवाब देणा पड़े सै, सारी चीज देखी जा सै। इब तू बड्डी रहेगी, तो तन्ने ए काम पुगाणे पड़ेंगे, अक इस खातर बताणी पड़ेगी हमने। ना, ना मौसी। आ तो गई, इब के समस्या खड़ी होगी थारे? गैल के रोणे रोवे सै, हमने करया सै वो काम, ऊपर आला करे सै भाई, ऊपर आला का तो के जोर चाले सै। कोई बात नहीं, मैं हाथ जोड़ के माफी मांगू मेरी गलतियां की। अरे मौसी, 2 साल ना आण पाई, तो उस हिसाब तै मैं 15 सूट लेके आई हूँ, अर मेरे मौसा के सुपारी सूट हैं दो। ये तो इसकी प्रॉपर्टी ने भी तो थाम ए बरतण लाग रहे सो, वे तो किलड़े थाम ए बोओ सो, अक या बोण जा सै। ठीक है। तो किमे तो हक बणता ए होगा इसका। मौसा, किल्यां में तो आपने भी बेरा है, नूणी की धरती है, उनमें किमे कोनी होंदा, उनमें पड़े हैं। छोड़ दे फिर, ना है होए तो हम बोले उनने। नू बता बाबू, किला तो मेरे मामा भी बरते हैं, इब कल के दिन पाट दिया, के लेके आया था? अरे मन्ने बेरा है। वे कम तै कम टेम पर आ तो जा हैं, इतना ए बहुत हो सै। एक दिन का फर्क था, घणा ना था। 2 साल क्यों ना आए, बूझ ले इन तै, सै कोई जवाब इन धोरे। वे गैल ये बात गावे सै, 2 साल की। तो बेचारी एकली सै घर ने, हारी बीमारी उतरा रहे, माणस का टेम लागे ना लागे। भाई, हम तो इन रिश्तेदारां तै छक लिए भाई, नाक में दम कर राख्या है। Our new बता, एकली क्यों है? क्यों रह यारी बे? हाँ। कमाण ने। मौसी, किसी बात करो हो? धर्म का भाई है यो, तो इसका न्यू कोनी के आगे पाछे किमे कोनी, पूरा परिवार है इसका भी। और दिहाड़ी मजदूरी करणी है यो। ए, रहण दे, भाई तो नाम नाम के होया करे हैं, बेरा सै, वो कह्या करे ना, बोला दिन में भैया और रात में सैया। बस मौसी, चुप हो जाओ रे, मन्ने बहुत सुन ली थारी एक एक बात। मौसा, तन्ने समझना चाहिए, तू है इस घर का बड्डा, या तो लुगाई है, बेसमझ है, लेकिन तन्ने भी बस पीसा भावै है। तन्ने भी बस यो देख्या कि या पीसा कोनी ल्यांदी या कोथली कोनी ल्यांदी, तन्ने लेकिन यो नहीं देख्या कि इसके ऊपर बीत के रही है, इस पे कितने दुख पड़ रहे हैं, लेकिन फिर भी अपनी भाण खातर हर वो काम करण लाग रही है जो इसके बस की है, और जो ना बस की है ना, मैं इसका भाई आज तो वो काम करूंगा। और आज का बाद में नू ना कह दिए मौसा कि इसका भाई कोनी, इसका भाई हर जगह इनका सेती खड़्या पावेगा। अरे बेरा सै किसा खड़्या पावेगा, साचली बात कह दी तो तेरे मिर्च लग गए हैं। मौसा, आड़ै हम बेइज्जती करवाण खातर कोनी आ रे। सोचूं तो न्यू थी अक चल, भाण की कोथली दे आवां, थोड़े दुख दर्दां तै उबरे, अर ये तो न्यूए चालते रहेंगे उम्र भर। थामने इतना बुरा लग गया है, तो जिंदगी भर मैं इस देहली पर कदे कदम नहीं रखूंगी। अरे, ये जोड़ां हैं दो हाथ, आइयो भी ना कदे, तम थारे रहो और हम म्हारे। मौसा। अर तन्ने भी जाने की कोई जरूरत ना है उड़े। जबान संभाल के बोल ले। अर बेबे, आज तन्ने यो तेरा भाई एक बात बोले है, कदे भी तन्ने इस भाई की जरूरत हो ना, बस आंख बंद करिए अर तेरा भाई ने याद करिए। अगर मैं सात समुंदर पार भी होऊंगा ना, आंख खोल लेगी, तेरे स्यामी खड़्या पाऊंगा। अर मौसी, तू नू कहवै है ना, दिन में भैया रात ने सैया, घर तो हर कोई बसा ले है, लेकिन दिल में करुणा हो ना, वो ही किसे का भाई बण्या करे। वाह भाई वाह, तन्ने तो बाबा बन के प्रवचन दे देने चाहिए, बहुत सुथरे प्रवचन देवे सै। सात समुंदर पार होऊंगा तो याद कर लिए, त्यार पाऊंगा। क्यों, भगवान सै, प्रकट हो जाएगा? तू तेरा ही घर संभाल ले, हैं? आज तै पहले क्यों ना संभाली तन्ने ये तेरी बेटी? रिश्तेदार, तेरे घर क्यां ने समझा ले। भाई। ये ज्यूकर बोलण लाग रहे हैं ना, मेरे हद तै पार जाण लाग रहे हैं। पाणी जमा सिर तै ऊपर जा लिया है, समझा ले। बाबू, माँ, बेशर्माई की हद होया करे। अरे ना के के ना करया, अर थारा इब भी ना भरया। बस भाई, बहुत हो गया। मैं आड़ै तेरी बेइज्जती करवाण खातर कोनी आई। मेरे ते कह लेंदे, सारी बर्दाश्त हो जांदी। पर के कह है, नू कहा करे, हनुमान तो सां कोनी हमें, अक छाती पाड़ के दिखा देंगे, यो रिश्ता मेरा के है। म्हारे गाम में जाके एक बार बेरा पाड़ लियो, यो भाई है मेरा। पर ठीक है, थारी खातर तो खून के रिश्ते मान्य हो है, जो पेट तै जाम दिया वो ही सब कुछ है। पर मौसी, आजकल आले पेट आले भी अपने कोनी लिकड़ते, वो भी बेगाने लिकड़ ज्या है। अर चल भाई अड़े तै, आज के पाछे कदे कोनी आवां अड़े। ना बेबे। अर हाँ मौसी, एक चीज और रहगी, तू नू कहवै थी ना, 2 साल तक कुछ नहीं दिया है। 2 साल का जो कुछ भी तन्ने चाहिए है, इन रुपयां तै ले आइए, लेकिन आगे तै नू ना कह दिए, मेरी भाण ताती कुछ दिया नहीं। ना भाई। बेबे, मैं भी इस घर में ही बोर ना रहूं। इनके बहुत ताने सुन लिए मन्ने, बहुत देख लिया इनका बर्ताव। अर जे मेरे भाई की अर मेरे भाण की कदर नहीं कर सकते, तो ये मेरी के कदर करें थे? अर माँ, तन्ने तो कोथली चाहिए थी ना, सामान आ गया तेरा, बाकी रुपये तेरे हाथ में, तन्ने जो चाहिए हो ना, वो ले लिए। सोच के इस घर में नू आई थी, माँ का प्यार मिलेगा, बाबू का दुलार मिलेगा, पर जिस दिन तै आई हूँ ना, उस दिन तै ताने अर ये बेरुखी बातें सुनन लाग रही हूँ। मन्ने भी ना रहना इस घर में। तू ना रहवे ना, तो फिर मेरा के इस घर में? बाबू, माँ, यो घर अर या प्रॉपर्टी थमने मुबारक, मैं भी चाल्या। ना बेटा। के कहण लाग रहा बेटा? घर छोड़ के तू क्यां तै जाओगा? तो और के करूँ माँ, इतने साल तै थारा बर्ताव देखण लाग रहा हूँ। मखा सुधर जाएंगे, सुधर जाएंगे, पर ना, थारे बर्ताव में कोई बदलाव नहीं। पर आज थमने मेरा मुंह खुलवा दिया, मन्ने ना रहना इस घर में। देख लिया मौसी, जब थारी आंख्यां आगे थारा खून ए बेगाना हो गया, तो किस हक लागे है? मानो हो ये चीज। बेटा। हर चीज पैसा नहीं होंदी, इंसानियत भी बहुत जरूरी हो है, जो थारे भीतर कोनी। अर मौसा, थारे तो आग लगाई लागे है, किस चीज की कमी है? एक बहू का माई कम है, जब भाई ना हो है, माँ बाप ना हो है, तो थम सासू सुसरे हो, कमी महसूस कोनी होण देंदे। हाँ देख, इस पैसा का, इस कोठी का के करोगे? चाल पड़्या थारा बेटा ही बेगाना हो के नै। अर पीसा तो न्यू कहा करैं, बोल्या पेट भर सकै है, लेकिन सुकून वो परिवार में एकजुट होण में है। जो ताम कर रहे हो ना, किसे के सेती, किसे की भावना के सेती खेलण लाग रहे हो, वो थारा आगा होगा। अरे एक बात और बोल दूं, किसे नै इतना भी ना तोड़ो कि वो भीतर टूट जा, अर तावड़ी कौड़ी बात कोई ना लागे उस पै। कोई ना, नीचा। बेटा, हमनै अपनी गलती का एहसास हो गया। हम हाथ जोड़ के गलती मानां हां, थारे तै भी अर बेटा तेरे तै भी। हमनै माफ कर दे, म्हारै भूल हो गई थी। हम न्यू सोचां थे अक ज्यादा ले दे तै समाज में म्हारी इज्जत बढ़ेगी, हम लोगां की नजरां में आच्छे रहांगे, लेकिन हमनै न्यू कोनी बेरा था अक हम ये सब करके अपणे ही की नजरां में गिरण लाग रहे। जो भी कही इब ताईं उननै भूल जाओ बेटा, माफ कर दियो हमनै। समाज की नजरां में तो तम बहुत बढ़िया बण रहे हो। तमनै पहर राख्या अच्छाई का मुखौटा। दुनिया न्यू जाणै है, सरपंची आदमी है, सब इसकी बात मानै हैं, जमींदार आदमी है। पर घर में जो रहवै, जिसकी गेल्यां तम बर्ताव करो ना, थारे असली चेहरे का तो उसनै बेरा है। अर माँ, आज दर्द होया ना तेरै, जब तेरा बेटा तन्नै छोड़ के चल पड़्या। अर मेरै तो माँ भी कोनी, भाई भी कोनी, बाप भी कोनी। अर तम न्यू कहो कि इसनै छोड़ के ना उसनै जमीन नै बेच के आ जा, हमनै उसतै कोई मतलब कोनी। ना बेटी, गलती होगी म्हारे तै। बेटा, गलती होगी। बेटा, हैं? माफ कर दे मन्नै, मैं तो भूल गई थी। मैं भी एक माँ हूँ, तू भी किसे की बेटी है। मन्नै कोना चाहिए रुपये बेटा, मन्नै कुछ ना चाहिए। बस मैं तो झूठा दिखावा, दुनिया के देख देख के उनका इतना कुछ ल्यावैं बहू के घर आले। न्यू सोचा करती मेरी भी बड़ाई होगी, सारा बहू के घर आले इतने ल्यावैं। पर न्यू ना सोची थी, अरे किसे इंसान के हालात भी समझने चाहिए, उस पर के बीत रही है। माँ, यो रुपया ए तो है जो हर रिश्ते नै बदल दे है। अर तमनै तो बेरा ही होगा, पहलड़े जमाने में तो मायके तै पीहर जाण में भी कम तै कम 4-5 दिन लाग्या करते। जब भी तो तम वेट करया करते ना, अर मेरी तो कोथली ना आई, तम एक दिन में सामण लाग गया था, तमनै इतने ताने मार दिए। तो तम सोच के देखो, जो थारै खुद के बेटी होती अर उसके ऊपर या बात बीतती, तो तेरे पे के बीतै है? वा भी थारे कोले आके न्यू कहवै, अक मन्नै तो द्यो, थारा ब्योंत हो अर चाहे ना हो, पर अगले का भोबा भरो। अपणी बेटी तै एक बार न्यू पूछे, अक लाडो, तेरे पे के गुजर रही है? उसकी आंख्यां में तो पाणी ना रुकै। बेटा, बस और ना रोए। आज ये बात कही है तो मेरे भीतरले में जाके लगी है। मन्नै एहसास हुआ है कि हाँ, एक बेटी की माँ होणा कितना बड़ा दर्द सहणा होवै है। तेरे तो माँ बाप कौन सी चीज कोनी। और मनीता, बेटा, मन्नै माफ कर दे तू भी, मन्नै तेरे ते बहुत भला बुरा कहा है। मौसी, ना तो हाथ पैर जुड़वाण आए हम, ना कुछ और। यो बस आशीर्वाद खातर उठी जा तो ही ठीक है। म्हारा मकसद यो कोनी था हम तमनै रुआवां या नीचा दिखावां। मौसी, आगे भी सुथरी ढाल रह लोगे तो भी अच्छी बात सै। अर ये सच्ची हम कोथली के लेके आए थे, मन्नै बेरा कोनी था इतना, के ल्याणा है, के देणा। मैं कुछ कसर मसर रहगी तो मौसी अपणा आप ल्यावैगी। अरे देख, आंसू पूंझ ल्यो। अरे हम चालां, हमनै भी वार हुआ है। ना, ना, ना। कर जाओगी? रोटी पाणी खा के जाणा पड़ेगा बेटी। मेरी बात सुन। ना तो हम न्यू सोचांगे नाराज सो थम। ये रुपये है ना, उल्टे हो जा। अर किमे काम सिर बरतिए। आज के बाद है ना, मैं कदे सासू का रूप में नहीं, हमेशा निशा का माँ के रूप में देखेगी तू मन्नै। इसनै कोई दुख तकलीफ कोन्या दूं मैं, माँ बन के दिखाऊंगी तन्नै। मौसी, यही उम्मीद थी बस।